त सब बने बने संगवारी हो, तो आप मन के नया वीडियो में हमर स्वागत है संगवारी हो। ए वीडियो में हम बात करबो छालीवुड फिल्म इंडस्ट्री में का चलत हे, तेला बोल सकते हो संगवारी हो। हमर वीकली अपडेट में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, पहला अपडेट के बात करथन हमन ह, मया दे दे मयारू के शूटिंग भयंकर ताबड़तोड़ चलत संगवारी हो। एकर शूटिंग संगवारी हो, ये प्राइम लोकेशन है गरियाबंद जिला में, जहाँ पर प्राकृतिक सुंदरी अलग ही रूप में रथे संगवारी हो बरसात के मौसम में। त वहाँ चलत है मया दे दे मयारू के 2 के शूटिंग, जेकर निर्देशन करत संगवारी हो भूपेन साहू और प्रेम चंद्रा। अगले अपडेट और बड़े अपडेट के बात करथन संगवारी हो, धनेश साहू और कका के जोड़ी है पहली बार बड़े पर्दा में नजर आने वाला है। साथ में एक डायरेक्शन के बागडोर है संगवारी हो, BA first year, second year, final year के प्रणव झा के साथ। जी हाँ संगवारी हो, जेकर पुराना पहली पिक्चर है अभी अमलेश नागेश के साथ आय रहिसे टीना टप्पड़, जो बॉक्स ऑफिस में ठीक ठाक बिजनेस कर रहिसे, लेकिन एकर मिक्स रिव्यू आय पिक्चर के। देखथन संगवारी हो, ओकर अगला पिक्चर एमे प्रीवियस ईयर के का रही, कैसे कंडीशन रही, ओकर बाद 2026 में हमन ला देखे मिली धनेश साहू अउ प्रणव झा के ताबड़तोड़ जोड़ी। पिक्चर में अपन धनेश साहू के साथ नजर आही अनुराधा साहू के फेमस जोड़ी, काबर की दोनों को जो एल्बम बनाई दो तीन ठो, वो बहुत ताबड़तोड़ हिट गे रहिसे। तो संगवारी हो, अगले अपडेट के बात करथन, एमे आप मन के फेवरेट सुपरस्टार बोल सकथो आप मन ह फूफू। फूफू के संगवारी हो पिक्चर, मतलब अनिल सिन्हा के पिक्चर के भी शूटिंग बहुत जोरों शोरों चलत संगवारी हो। जेकर शूटिंग मस्तूरी, बिलासपुर जिला में चलत हे और ये राजा हिंदुस्तानी पिक्चर के शूटिंग ह कंटिन्यू है। तो संगवारी हो, अगले अपडेट के बात करथन हमन ह मन कुरैशी लेके। एक ठो आथे कि संगवारी हो, मन कुरैशी के पिक्चर बड़े पर्दा में तो नहीं आथे, ओटीटी में रिलीज हो रहिस कुछ दिन पहली, गड़वा बाजा संग बारात। अउ एकर से रिलेटेड संगवारी हो, एक मन कुरैशी एक कल पोस्ट डाले संगवारी हो कि 30/9/2025 के, जी हाँ संगवारी हो, ई आज के डेट में शाम के 4 बजे एक नया पिक्चर के अनाउंसमेंट होने वाला है। तो अगर आप मन मन कुरैशी के फैन हो संगवारी हो, तो वो आप मन के लिए भर भर के न्यूज़ है। हाँ, लेकिन संगवारी हो, बड़े पर्दा में कब आही पिक्चर, एकर अभी कोई जानकारी नहीं ऑफिशियल। और 2026 में ऐसे कोई जानकारी नहीं मिलत कि मन कुरैशी के कोई पिक्चर हा रिलीज होने वाला है। और देखथन संगवारी हो का है नेक्स्ट अपडेट। तो अगले अपडेट के बात करथन संगवारी हो, एल्सा घोष सुपर स्टारर पिक्चर, जेकर नाम है ओह तेरी। जी हाँ संगवारी हो, एक नया जोनर के पिक्चर आथे संगवारी हो। पिक्चर के पोस्टर देखे लगत कि संगवारी हो, एमे एक डॉग लवर के बारे में पिक्चर में बताए है और एकर जर्नी का होने वाला है, वो सब चीज के बारे में हमन ला देखे ल मिलही। लेकिन एकर से एक न्यूज़ है कि संगवारी हो, 19 तारीख के आथे पिक्चर हॉलीवुड के अवतार। एकर संगवारी हो रिलीज डेट हा आगे पीछे हो सकत है, पीछे तो नहीं बोल सकन, आगे हो सकत है, काबर कि एकर रिलीज पहली 29 सितंबर के रहिसे, अब हो सकत है संगवारी हो 25 सितंबर या 26 सितंबर आगे चल दी, काबर कि इतना बड़े पिक्चर सन कोई क्लैश करना नहीं चाहे। तो एन माही डहान ले भी संगवारी हो अपडेट आथे कि एन माही के ओटीटी ऐप में आप मन ला देखे ल मिलही पिक्चर जेकर नाम है साइको। हो एमे संगवारी हो लीड रोल में दिखी आप मन ला जीत शर्मा, साल्विन विश्वकर्मा और साथ में आप मन ला रितिका यादव। एक मर्डर सस्पेंस थ्रिलर पिक्चर है संगवारी हो, साइको के ऊपर आधारित है। और ये पिक्चर हो सके संगवारी हो आप मन ला एमे ट्रायंगल और लव स्टोरी के साथ मर्डर मिस्ट्री देखे ल मिलही। तो संगवारी हो, आप मन अगर एक्शन थ्रिलर के शौकीन है तो आप मन ये पिक्चर ला जाके देख सकत हो। अगर पहली सब्सक्रिप्शन तो अच्छा बात है, नहीं है तो संगवारी ले लो, 100 रुपया ऑप्शन है संगवारी, बहुत जोरदार ऑफर है। अब एमे आप मन ला छत्तीसगढ़ बहुत सारा पिक्चर देखे ला मिल सकत। तो अगले अपडेट के बात करथन संगवारी हो, मोहित साहू के बैनर तले पिक्चर, एन माही प्रोडक्शन का उसके बैनर तले बनने वाला पिक्चर जेकर नाम है संगवारी हो जगन मोहन उर्फ छन्नू। तो संगवारी हो ये पिक्चर हा 2026 में आने वाला है। और एकर मैं अपडेट आप मन ला पहली दे रहा हूँ, लेकिन ऑफिशियल अपडेट संगवारी हो पोस्टर के द्वारा मोहित साहू अपन इंस्टाग्राम आईडी में के द्वारा जनता ला बताथे कि संगवारी हो दिलेश साहू में एक बार फिर से धमाकेदार एक्शन में नजर आने वाला है।